नमस्कार। हमने के खास पेशकश भोजपुरी सिनेमा के सफर में रउआ सबके बहुत बहुत स्वागत बा। हम हैं मनोज भाऊ। आज हम भोजपुरी सिनेमा के 50 बरिस के सफर पर बात करे जा रहल बानी। आए पर बातचीत करे खातिर हमने के साथे बानी भोजपुरी सिनेमा के महानायक, भोजपुरी सिनेमा के 4 दशक के एगो बहुत बड़ नाम, जेकरा के पिछला साल भोजपुरी सिनेमा में बहुआयामी या बहुमूल्य योगदान खातिर राष्ट्रपति जी द्वारा सम्मानित कइल गई। हमने के साथे बानी कुणाल सिंह जी। कुणाल जी, बहुत बहुत स्वागत बा। धन्यवाद। और सबसे पहले तो हम अंजन टीवी के तमाम दर्शक लोग के सादर प्रणाम करतानी, शुभकामना देतानी। चलिए हम बातचीत वही से शुरू करतानी। जब मुंबई में भोजपुरिया लोग के बड़ा हेय दृश्य देखल जात रहे, ओ समय में भोजपुरी में फिल्म बनावे के बात सोचल भी बहुत मुश्किल रहे, बड़ा कठिन रहे। लेकिन उस समय आइल आ नाजिर साहब सिनेमा लेके आईनी। रउआ 40 साल, हम समझता नहीं 80 के आसपास भोजपुरी सिनेमा से जुड़नी। जी हाँ। ओकरा पहले के भी रुआ दौर देखले बानी, खाए की कोशिश करत रहनी। ओकरा शुरुआत के बारे में हम चाहे भी संक्षेप में रुआ। सच कहीं तो भोजपुरी 1948 में, हमरा जहाँ तक याद बा, मालूम बा, 1948 में महबूब खान जी एगो फिल्म बनैलन तकदीर जी। वो तकदीर में 2 ठो भोजपुरी ठुमरी सबसे पहला बार पर्दा पर पेश कर गेल रहे। अच्छा। और आपके जान की भी आश्चर्य हुई कि नरगिस जी पहला बार सिनेमा के कैमरा वही फिल्म में फेस कैली ना, वो गाना उनका ऊपर पिक्चराइज भेल रहे। मतलब भोजपुरी से उनका करियर की शुरुआत भइल। वो गाना से सिनेमा हिंदी के रहे जी। लेकिन वो गीत पिक्चराइज भेल रहे नरगिस जी पर, जो भोजपुरी ठुमरी रहे। अच्छा। और नरगिस जी के मतारी जद्दन बाई जी, जो अपना भोजपुरिया भाषा भाषी क्षेत्र से रहे, उनकर जिद पर वो ठुमरी उस सिनेमा में डालल गई रहे। 48 के बात के लिए में रोका तने 48 के वही समय एगो फिल्म बनल नदिया के पार, हिंदी में बन रहे फिल्म। 8 गो गीत भोजपुरी में रहे। ये पहला बार, मतलब सिनेमा के इतिहास में पहला बार ऐसा भइल जब गीतन के माध्यम से भोजपुरी के प्रवेश भइल फिल्म जगत में। ओकरा बाद दौर आइल 61 वाला, वो भी दौर वह याद हुई। हाँ, सुनले रही। डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे प्रथम राष्ट्रपति बनलन, जे भोजपुरी भाषा भाषी क्षेत्र से रहन, उनकर दिल में विचार आयल कि दुनिया के तमाम भाषा में फिल्म बन रहल बा, हिंदुस्तान के कई भाषा में फिल्म बन रहल बा, और भोजपुरी बोले और समझे वाला इतनी बड़ी आबादी के बाद भी भोजपुरी भाषा में काहे नहीं कि कोनो फिल्म बना। तो स्वर्गीय नजीर हुसैन साहब एक बार मिले गईलन उनका से, तो उनकर वो अपना दिल के ई दर्द नजीर साहब से कहलन, और एक राष्ट्रपति के इच्छा और बिल्कुल सही इच्छा जब नजीर साहब के पता चलल, तो सिनेमा बनावे में तो पैसा लगेला, तो खोजे लगलन कि कहाँ कोई मिले जो सिनेमा में इन्वेस्ट करे। तो भोजपुरी के नाम पर कोई आसानी से तैयार होत ना रहे, चूंकि कोई के विश्वास ना रहे कि भोजपुरी भाषा में भी कभी फिल्म बन सकी। तो विश्वनाथ शाहवादी जी धनबाद के वो तैयार भइलन, और 1961 में पहला भोजपुरी फिल्म के पटना के शहीद स्मारक चौक पर मुहूर्त भइल, गंगा मैया तो पियरी चढ़ाइबो। 5 फरवरी 1962 के बनारस में रिलीज भइल, 17 फरवरी 1961 के पटना में शूटिंग मुहूर्त भइल। तो रिलीज भइल तो जुमला निकल रहे कि गंगा नहा, विश्वनाथ जी के दर्शन कर, आ गंगा मैया पियरी चढ़ाइबो देख के तब घरे जा बनारस में। अब ओकरा आगे के दौर के हम बात करब, लेकिन अभी यहाँ रुकब एगो छोटा ब्रेक खातिर। एगो छोटा ब्रेक के बाद लौटतानी हमनी के साथे बानी भोजपुरी सिनेमा के महानायक कुणाल सिंह जी। 2-3 फिल्म तो बहुत बढ़िया, जैसे विदेशिया, लागी नहीं छूटे राम, बहुत बढ़िया व्यवसाय कैलक। लेकिन ओकरा बाद फिर धीरे धीरे भोजपुरी के मौत होए लगल। लेकिन हम ये कहल चाहता नहीं कि भोजपुरी भाषा के सिनेमा में
कि एक ठो वरदान मिलल बा कि अपने आप एकर मौत होला और अपने आप जीवित भी होला। भोजपुरी सिनेमा के सफर में रुआ सबके एक बार पुनः स्वागत बा। हमने के साथ ही आज मेहमान बनी कुणाल जी। कुणाल जी, 61 के बाद और फिल्म के बाद आगे के सफर कैसा रहल? देखिए, निर्माण खातिर पूंजी के अभाव रहे, प्रचार प्रसार भी, चूंकि भोजपुरी पर लोग उतना ध्यान ना देते रहे। ये दुर्भाग्य रहे उस समय भी। और वही चलते 2-3 फिल्म तो बहुत बढ़िया, जैसे विदेशिया, लागी नहीं छूटे राम, बहुत बढ़िया व्यवसाय कैलक। लेकिन ओकरा बाद फिर धीरे धीरे भोजपुरी के मौत होए लगल। लेकिन हम ये कहल चाहता नहीं कि भोजपुरी भाषा के सिनेमा में के एक ठो वरदान मिलल बा कि अपने आप एकर मौत होला और अपने आप जीवित भी होला। ओकरा बाद फिल्म चलते चलते मृत्यु काल हो गई, भोजपुरी बनल बंद हो गई। रुआ दौर पर जौन सिनेमा 80 के दशक जी 61 से शुरू भइल, ओकरा बाद रुआ 2 फिल्म के चर्चा कैनी हाँ, लागी नहीं छूटे राम आ विदेशिया। फिर धीमी गति हो गई, लगभग बंद भी हो गई। लेकिन ओकरा बाद कलर्ड फिल्म बनल 77 के बाद। प्रेमा नारायण, सुजीत कुमार प्रेमा नारायण जी के लेके वो पहला कलर्ड फिल्म रहे। आज जैसे रुआ शुरू में नरगिस जी के चर्चा कैनी हाँ, भोजपुरी सिनेमा के संगीतकार नदीम, वो लोग की शुरुआत वही कलर्ड फिल्म से भइल। सुजीत कुमार जी की फिल्म रहे। अभिनेता के हिसाब से अगर भोजपुरी सिनेमा के बात कही जाओ तो कैसे वो सिलसिला चल रहे? असीम कुमार के बाद कैसे कहानी बढ़ रहे? असीम कुमार जी के बाद सुजीत कुमार जी नायक के रूप में जबरदस्त तरीके से उभरलन, और कुमकुम जी और नाज जी। पद्मा खन्ना जी पहला फिल्म में सहनायिका रही। तो ये सफर शुरू भइल। ओकरा बाद जब भोजपुरी के मौत हो गई और रंगीन सिनेमा के, तो पहला रंगीन सिनेमा दंगल बनल, जिनमें रुआ कहबे कैनी कि नदीम के प्रथम संगीत रहला। और हिंदुस्तान की सुंदरी प्रेमा नारायण जी के पदार्पण भइल भोजपुरी सिनेमा में हीरोइन बन के। और उस सिनेमा चूंकि रंगीन रहे, तो भोजपुरिया समाज एक बार फिर से अपना नायक नायिका, अपन घर दुआर, गांव, खेत खलिहान रंगीन चित्र में देखे खातिर जबरदस्त भीड़ उमड़ल। और गाना भी एगो बहुत हिट भइल रहे, काशी हिले पटना हिले। जी जी। ओकरा बाद फिर तुरंत एक बार फिर से हलचल शुरू भइल, और भोजपुरी सिनेमा, जैसे हम पहले कहनी कि अपने आप एक जीवन दान मिलला, जीवित हो गई। और नजीर हुसैन साहब दूसर फिल्म बनैलन बलम परदेसिया, और उनमें पदार्पण भइल राकेश पांडे जी के, और नायिका रहलीन पद्मा खन्ना जी। और ओकर गाना फिर शहर में धूम मचावत रहे, और भोजपुरी सिनेमा तब पुनः स्थापित हो गई। और 1980 में आपके ही अपना कुणाल के पदार्पण सिनेमा में भइल। तो पहला हमार फिल्म रहे कल हमारा है, जे मृणाल सेन जी के चीफ असिस्टेंट गिरीश रंजन बनेले रहन। बिहार के पृष्ठभूमि में बिहारी बोली, जे कि बहुत भोजपुरी के करीब रहल है, ओकरा ऊपर वो फिल्म बनल और सिनेमा बहुत जबरदस्त हिट भइल। धरती मैया एगो फिल्म आई रहे। लोग कहल कि भोजपुरी में मदर इंडिया टाइप के फिल्म आ गई धरती मैया। रघुआ रानी, राकेश पांडे जी हिट हो चुका रहनी बलम परदेसिया से, और शुरुआत भई रहे। अब तब तक रुआ लोग की जोड़ी भी, राउर जोड़ी बनल गौरी जी के साथ, गौरी खुराना के साथ, जो उनकी बहुत आगे लंबा चलल। गंगा किनारे मोरा गांव, दुल्हा गंगा पार के, बहुत करीब करीब हमरा बुझाता कि 2-2.5 दर्जन फिल्म रुआ लोग साथे देनी। ये जन केमिस्ट्री रहे राकेश पांडे जी के, पद्मा खन्ना के, राउर गौरी खुराना के, सुजीत कुमार, प्रेमा नारायण के, रुआ तो सब समकालीन कलाकार रहे लो।
थोड़ा सा अंदर के बात बताएं केमिस्ट्री में, पर्दा के बाहर और पर्दा के पीछे कैसन रहे लोग कलाकार? देखिए, इस सफलता के पीछे लेखक और निर्देशक के बहुत बड़ा हाथ रहा। चाहे नजीर हुसैन साहब पद्मा जी के जौन रूप में प्रस्तुत कैलन, राकेश पांडे जी के, वो एकदम हर देखे वाला दर्शक के लगत रहे कि हमरा घर के लड़का लड़की बा। ओकरा अलावे सिनेमा में जे परिवेश रहे, जे समस्या रहे, जे परिस्थिति रहे, वेशभूषा रहे, गीत संगीत रहे, वो बहुत वास्तविक रहे भोजपुरिया समाज के। वही से भोजपुरिया दर्शक हाथों हाथ लिए। वही चीज जब हम नायक बन के नी धरती मैया में, और गौरी खुराना पहली बार, गौरी खुराना वो हीरोइन रहे हमनी के बतावल गेल कि अंदाज फिल्म में एगो बड़ा हिट गाना रहल है ना बोलो बोलो पापा को मम्मी से, मम्मी को पापा से प्यार है। यू चाइल्ड आर्टिस्ट गौरी खुराना पर पिक्चराइज भइल रहे। वही लड़की बड़ा होके भोजपुरी में नायिका बनली गौरी खुराना, और हमार और गौरी खुराना के पहला भोजपुरी फिल्म रहे। तो निर्देशक हम लोग के कमर नारवी जी इलाहाबाद के रहन, बहुत बढ़िया लेखक और निर्देशक। कहलन कि देखा, हमरा तू दोनों के ऐसन रूप चाहिए जैसे गांव के लंठ लड़का होवाला और अल्हड़ लड़की होली। अल्हड़ प्रेम के रूप दिखावे के बा। और चूंकि समाज भी बदलत रहे, समय भी बदलत रहे, और सिनेमा हमेशा वक्त के हिसाब से बदलत रहे। बिल्कुल बिल्कुल। हम रुआ एगो बड़ी महत्वपूर्ण चीज के छेड़नी है। लेखक के बात करनी है, गीतकार के बात करनी है, जो उनकी आज के सिनेमा में जब हम आए ऊपर तो बात करें कंटेंट ही गायब होगा, ऐसा आरोप लोग लगावता। हम एक ए पर बात करें, लेकिन अभी वक्त हो गया एगो छोटा ब्रेक, बस तुरंत वापस लौटा था। निर्वा से कहीं मत जाए। डायरेक्टर इतना सशक्त रहन, लेखक इतना सशक्त रहन कि हम कलाकार सिनेमा में निभावे वाला चरित्र के रिश्ता के विश्वास करे लगे। वेलकम बैक भोजपुरी सिनेमा के सफर में। अब तो भाषा ही हो गई बा वेलकम बैक वाली, ऐसे कि अंग्रेजी के बहुत सारा शब्द हमनी के भोजपुरी में पचा ले बानी जा, ऐसे एकर स्वागत। अब भोजपुरी की यह खासियत बा कि दुनिया के तमाम भाषा, इवन हिंदुस्तान के तमाम बोली, तमाम भाषा के अपना में पचावत जाता। यही से एकरा में वो लोच बा, वो प्रवाह बा, यही से भाषा विकसित आ समृद्ध होकर जाता। भैया भाषा के बात करते नहीं हम, रुआ लेखक लोग के बात करते नहीं हम। उस समय रउआ दौर में एगो गीतकार फिरले लक्ष्मण साहबादी जी, और बहुत करीबी रहे रउआ के लेके वो फिल्म भी बनेले दुल्हा गंगा पार के। लोग कहेला, हम अपना नज़र से भी देख ले बानी, उनका गीतन के सुन ले बानी कि 50 साल के सफर में वैसन के वो गीतकार संगीतकार ना बन। रउआ तो अपना वो समय के पिछला दौर के गीतकार संगीतकार के बारे में बताएं। देखिए, लक्ष्मण साहबादी जी के अगर कहल जाओ कि भोजपुरी सिनेमा के शैलेंद्र रहा तो अतिशयोक्ति ना हो। जैसे शैलेंद्र जी के गीत आम इंसान के दिल के तड़प, गरीबी से लड़ाई, परिस्थिति, मानसिक चाहे आत्मा से जाओ महसूस कर रहा बा, ओकर अभिव्यक्ति लक्ष्मण साहबादी जी इतना खूबसूरती से करत रहन जेकर कोनो जवाब ना रहे। धरती मैया में वो गीत लिखलन, चित्रगुप्त जी संगीतकार रहन। गंगा किनारे मोरा गांव में गीत लिखलन। तो उनकर गीते इतना आदमी के मन के छू जात रहे कि आदमी आत्मविभोर हो जाता है। अब देखिए, उनकर एगो गंगा किनारे मोरा गांव के गीत रहे कि कहे के त सभे के हुआ आपन आपन कहाए वाला के बा, सुखवा के सभे के हो साथी दुखवा बटावे वाला के बा। इमे पूरा जिंदगी के मर्म बा।
इतना बड़ सच्चाई बा। अब वैसन अगर शब्द चाहे एक दगाबाज बलमा फिल्म के एगो नायिका के सपना के बारे में लिखलन है कि टूटे न पोसल सपनवा हो। वाह वाह। अब ये कहीं इस शब्द के चयन गीतकार करे अगर तो महान होइबे करे। एगो और गीत शायद रुआ हुई ध्यान में कि किशोर दा गैले रहनी, एक ही गीत भोजपुरी सिनेमा में गैले बन, जाने कैसन रोमांटिक, जाने कैसन रुए पे जाने कैसन जादू कैलू मंत्र दिहलू मार, हम तो हो गए नी तोहारे सामर गोरिया। धरती फिल्म का गाना धरती मिया के रहे और हमरे ऊपर पिक्चराइज भेल। हम चाहे कि रुआ अपन अनुभव जौन संस्मरण बा कलाकार लोग के साथे, घटना जौन डायरेक्टर लोग के साथे जौन पल रुआ बितौले बानी। एगो एगो और चीज जानल चाहब, एह दौर में खूब राजनीति बा सिनेमा में, तो हम जानल चाहब कि रुआ दौर में ओ समय, रुआ तो दोनों दौर में बानी, आज भी रुआ सक्रिय बानी होता ने, सिनेमा में कितना राजनीति रहे आ राजनीतिक जौन परिदृश्य रहे ओकर सिनेमा पर का प्रभाव रहे? देखिए, जब हम नायक रही तब फिल्म के बजट बहुत कम हुआ रहे, बहुत कष्ट से हमनी के सिनेमा बनावत रही जा। मई जून के गर्मी में लू चलत रहे, आम के बगीचा में। अब रोमांटिक गाना की पिक्चराइजेशन समझ सकिले कितना बड़ा कष्ट, लेकिन दिल में एगो जोश रहे कि हमार भाषा के सिनेमा के एगो पहचान देवे के बा कि हम कोई से कम नहीं खी। वही समय में जब एगो घटना याद आ रहा बा, गंगा किनारे मोरा गांव फिल्म के उमें एगो सीक्वेंस रहे कि नाज जी हमार माई के रोल करत रही हैं और दिलीप बोस जी कैसे निर्देशक रहन जे हर कलाकार के जे भी कैरेक्टर जे निभा रहल बा वो एकदम अपनत्व के हिसाब से जोड़ देते रहे। गुण रहे दिलीप बोस जी में, निर्देशक के। तो नाज जी के नजर में हम एकदम उनकर बेटा हो गए रही, हम उनका के माई ऐसा समझते। तो एक तो सीक्वेंस बात जो आज भी अगर उस सिनेमा देखब रुआ तो मैं आपके एहसास हो जाए, उनमें सीन रहे तो कि गांव में हम नहीं की चिन्हत, चूंकि बचपन में बिछड़ गई बानी, तो नाज जी बाजार में बाड़ी एगो बैल उन्हें से दौड़त चलत आ रहा बा और हमरा रहे बैल के पकड़ के रोकेला। उ बैल जब शूटिंग के बैल समझदार होला, अब वहाँ कुछ मिलल ना तो वो लोग गांव के एगो बैल पकड़ के ले अइलन। अब वो गांव के बैल इतना रिफ्लेक्टर लाइट देख के वो ऐसे ही कूद फान मचावे लगल, लेकिन खैर शूटिंग करे के रहे तो बैल उन्हें से चलल, हम ओकरा के पकड़नी। अब पकड़नी तो जे बैल के आखिर ओकर तो ताकत इंसान से बेसी होला, लगलस कूद फांद करे और हम परिस्थिति समझ गए कि अभी अगर हम एकरा बैल के एकरा के छोड़ देनी तो बगल में नाज जी खड़ा बाड़ी, इनका के तो रौंद दी और हम चिल्लावे लगनी कि भाई बैल वाला केने आदमी बा, ओकर मालिक के बुलावा, ओकरा पकड़े। लेकिन पता चलल कि वो मलिकबा दारू उरू पी के खेत में सुतल बा और अब पूरा ताकत से हम बैल के रोकनी। अब नाज जी के हम कहता नहीं कि नाज जी आप भाग जाइए न तो ये बैल आपको चोट लगाएगा। नाज जी इतना ममता में विभोर हो गई कि वो कहे लगली कि से कुणाल तू छोड़ के भागा ना तो तारा के ही बैल मार। अरे वाह। अब हम कहीं कि अब देखी मने इतना ऐसा आत्मीयता रिश्ता हो जाला। और थोड़ा देर जब हम सीना में दर्द होने लगल तब हम बैल के आखिरी ताकत लगा के गर्दन मोड़ देनी। अब मोड़ला के बाद बैल कूद फांद करत भाग गई, हम वहीं गिर गए। तो ऐसा परिस्थिति में हमनी के शूटिंग करत रही जा। डायरेक्टर इतना सशक्त रहन, लेखक इतना सशक्त रहन कि हम कलाकार सिनेमा में निभावे वाला चरित्र के रिश्ता के विश्वास करे लगे। एक उदाहरण है। अच्छा, वो तो पारिवारिक रुआ लोग जैसे बतानी एगो आपस में एगो फैमिली बन जात रहे, जने घरी राजनीति बा वो से डूबल बानी जानत नहीं,
कि इनका रोल खटवाओ, इनकरा के निकालो, ये ढंग के जो राजनीति होता, इनकर अगर एक्टिंग अच्छा होता तो उनका रोल छोड़ कर एडिट टेबल पर, ये जो राजनीति होता, ये सब रउआ समय ना रहे उस समय? रहे, लेकिन पता ना चलत रहे। चूंकि निर्देशक लोग इतना सशक्त रहन कि अगर कोई अभिनेता वो दृश्य के बहुत खूबसूरती से अगर पेश कर लेबा तो वो बात के असर ना होता। सुजीत कुमार जी के इंटरव्यू करत रहनी, बहुत पहले ही बात है 2002 के, तो वहाँ के कहनी कि मनोज जी हमारा काम मिलत रहे कुमकुम के साथे, विदेशिया के घटना, कुमकुम मना कर देली, बल्कि पहल के फिल्म में हम साइन होते रहनी, मना कर देली, हमरा के ना लिहल गई। बाद में दोसर हीरोइन तैयार भइल। तो शुरू में ई जो स्ट्रगल के फेज होला, ई सबका साथे होला। हाँ, एस्टैब्लिश भइला के बाद दोसर बा, लेकिन अंदर के बहुत सारा पॉलिटिक्स, जैसे कि एगो हम फिल्म चले या ना चले पर बात कैनी, तो वहाँ के कहनी कि खाली फिल्म अच्छा होके ओकरे से ओकरा चलला ना चलला के संबंध नहीं के, सब डिस्ट्रीब्यूटर डकैत हो गइल बा सब। ओकरा बाद तमाम की अच्छा फिल्म बनल बा लेकिन मनमानी चलता एकदम से। ऊपर भी वहाँ के बात कहनी। हम एक आध दूगो और घटना के रुआ से जानल साहब सच्चाई सुन ले बानी कि चूंकि जिसे दिलीप जी के बात करनी है, दिलीप बोस बंगाली रहे, भोजपुरी उतना समझ ना रहे। कोनो फिल्म रहे जना में गाना बा, शायद राउर फिल्म रहे, माई की चाहे जी आदत सैया चाहे मुआदा तहरे भरोसे बानी खीरिया की आदत। तो उस सीन में खीर मंगवावल गई आ कहल जाता कि खीर खियाओ हीरो हीरोइन के। तो ओकर गीतकार ले ब्रजकिशोर दुबे जी, तो कहनी कि खीर काहे खियावत नहीं रहुआ, तो लिखा ना खीरिया खिया था, मतलब खीरिया नहीं के किरिया किया के बात कर जाता। तो ऐसा भाषा के लेके गड़बड़ी पहले नहीं, घटना में ये हमरे शरारत रहे, हमरे बदमाशी रहे। असल में हम सेट पर माहौल के बहुत हल्का बना के रखी ले, चूंकि बहुत जिम्मेदारी वाला काम बा। तो दिलीप बोस जी हमरा के कहलन कि कुणाल सो काल हम ये गाना शूट करेगा, ऐसा रोमांटिक गाना है, शूट करेगा। तो हम बोले कि दादा कौन सा गाना शूट करेंगे? अरे देखो ये क्या लिखा हम समझता नहीं, तुम बताओ। तो हम कहे कि दादा ये तो इसमें खीर खिलाने की बात कर रहे हैं, ये खीर कैसा रोमांटिक गाना में खिलाएगा? तो क्या करना चाहिए? मैं कहा ऑर्डर दीजिए कि बहुत सारा खीर बना, चूंकि सारा दिन गाना गाना है तो कितनी बार खीर खाना पड़ेगा और कोई शॉट गलत भी हो सकता है तो दोबारा रीटेक करना हो। तो उन्होंने फटाक से ऑर्डर कर दिया कि 6 किलो खीर बना दो। तो यह भइल उस शूटिंग में कि वो कहें कि हाँ खीर खियाओ, खिरिया खिया दा। तब ब्रजकिशोर दुबे जी कहलन कि अरे भाई खीर काहे के खियावता नहीं जाइए, ये क्रिया खियावे के बाद कसम खाए के मामला भाई, कहाँ खिरिया उरिया। तो बड़ा डटलन हमरा के बहुत शरारती रहनी उसमें। हाँ, वही फिल्म में एगो हरी शुक्ला जी भी रहन, हमनी के बड़ा आदरणीय हास्य अभिनेता रहन। तक कोई आदमी के ऐसा चेहरा होला कि कोई बात कह दी तो लोग के विश्वास हो जाए। और वो बड़ा, हालांकि हास्य अभिनेता रहन लेकिन आम जिंदगी में बड़ा गंभीर रहन। तब हम पहले दिन शूटिंग में जाके सबके कह देनी कि हो ये कान से कम सुनलन, अच्छा तनी इनका नजदीक जाके जोर से बोली है। तो हमार बात चूंकि नायक नहीं थे, लोग विश्वास किलन। था स्पॉट बॉय जाके नजदीक में पूछा था चाय पिएंगे चाय। अब भाई चिल्ला कह रहल बाड़े तू लोग? अच्छा नहीं, हमको बोला गया आप कान से कम। ये हम नहीं की कहत। कुणाल सिंह से बातचीत जारी रही अगला एपिसोड में। जरूर बदले के चाहें, लेकिन हम हिंदी सिनेमा के अगर भौंडा कॉपी करी तो वो से हमनी के तरक्की ना हो। पिछला एपिसोड में रउआ देखले रही या लागी नहीं छूटे राम, बहुत बढ़िया व्यवसाय कैला, लेकिन ओकरा बाद फिर धीरे धीरे भोजपुरी के मौत होए लगल। लेकिन हम ये कहल चाहता नहीं कि भोजपुरी भाषा के सिनेमा में
के एक ठो वरदान मिलल बा कि अपने आप एकर मौत होला और अपने आप जीवित भी होला। नमस्कार, हमने के खास पेशकश भोजपुरी सिनेमा के सफर में रुआ सबके बहुत बहुत स्वागत बा। हम हैं मनोज भाऊ। आज हम भोजपुरी सिनेमा के 50 बरिस के सफर पर बात करे जा रहल बानी। आए पर बातचीत करे खातिर हमने के साथे बानी भोजपुरी सिनेमा के महानायक, भोजपुरी सिनेमा के 4 दशक के एगो बहुत बड़ नाम, जेकरा के पिछला साल भोजपुरी सिनेमा में बहुआयामी या बहुमूल्य योगदान खातिर राष्ट्रपति जी द्वारा सम्मानित कइल गई। हमने के साथे बानी कुणाल सिंह जी। कुणाल जी बहुत बहुत स्वागत बा। धन्यवाद। और सबसे पहले तो हम अंजन टीवी के तमाम दर्शक लोग के सादर प्रणाम करतानी, शुभकामना देता। मोहन जी प्रसाद से शुरुआत भइल 2002 में रवि किशन के लेके सैया हमार, सैया से करदम मिलनवा हे राम, वो फिल्म के एगो माहौल बनल। रवि किशन अइले स्टार, ओकरा बाद मनोज तिवारी के फिल्म आइल ससुरा, बड़ा पैसा वाला, सुपर डुपर हिट भइल। ओकरा बाद दौर के शुरुआत होता। फिर पंडित जी बताई ना बियाह कब हुई, बहुत सारा फिल्म आई। शायद रउआ समय के जे भी अभिनेता बा में रउए सबसे ज्यादा सक्रिय बानी। का लगता है देखला के बाद? मन में बहुत कष्ट हो रहा बा, चूंकि हमार भोजपुरी सिनेमा तो ऐसा ना रहे, ना ही ऐसा संस्कृति बा, ना ही ऐसा रीति रिवाज बा, न वेशभूषा बा। ये हम नहीं की कहत कि वक्त के साथ सिनेमा ना बदले के चाहिए, जरूर बदले के चाहिए, लेकिन हम हिंदी सिनेमा के अगर भौंडा कॉपी करी तो वो से हमनी के तरक्की ना हुई। देखिए, समस्या तब भी वही बा रहे जो नाज बा, चाहे भ्रूण हत्या बोली, औरत पर अत्याचार बोली, दहेज के शिकायत बोली, अशिक्षा बोली, बेरोजगारी बोली, राजनीतिक दबंगई बोली, जात पात बोली। लेकिन पहले के सिनेमा यही समस्या पर आधारित बनत रहे, जो उनमें हमनी के गीत संगीत रीति रिवाज का बा। अगर दूल्हा घर में बारात लेके आए तो घर के मेहरारू गाली जबरदस्त दिए, लेकिन वो अश्लील ना लगेला, क्योंकि वो ऐसा बा कि जब सवेरे में वो लड़की विदा होली तो पूरा गांव रोवेला। होली के दिन अगर हम भौजाई के गाल में गुलाल लगा के तनी मजाक कर लेली, बाकी संझिया के उनकर पैर पर अबीर रख के आशीर्वाद भी, यह हमनी के संस्कृति। समय बदलल बा, परिस्थिति बदलल बा। पहले गुरुजी लोग के सामने स्कूल में भी लड़का मतलब बहुत इज्जत करस। अब बीच के दौर आई कि प्रोफेसर के सामने सिगरेट के छल्ला उड़ावत आराम से देखल जा सकता। आई तो एगो साधारण बात बा, अगर कोनो प्रोफेसर कोनो लड़का के नकल करत रंगे हाथ पकड़ लेला तो लड़का ओकरा के मर्डर करके के धमकी देता, मर्डर भी कर देता। समय बदलल बा, परिवेश बदलल बा, तो का रुआ ऐसा नहीं लागत कि वो बदलत परिवेश के लो देखा होता? देखिए, एक शुरुआत राजनीतिक कोई भी कार्यशैली जे होला ओकर असर समाज पे पड़ाला। 1990 के बाद उत्तर प्रदेश और बिहार में ऐसन राजनीतिक सरकार रहल कि घर से औरत निकलल बंद कर दे, मर्द लोग 6 बजते बजते काम से घर पर लौट जात रहा। माहौल ऐसन हो गई रहे, जेकरा चलते भोजपुरी सिनेमा के जो असली दर्शक घर के हमार माई बहन रहली है, वो घर में आ गई और सड़क पर ऐसा ही घूमे वाला जे समूह रहे, वही भोजपुरी सिनेमा के दर्शक बन गए। ओकरा साथ साथ दूसर गलती भई कि प्राइवेट म्यूजिक एल्बम बनल, जौना पर सरकार की कोई सेंसर नहीं थे। अश्लील गीत के भरमार ये प्राइवेट म्यूजिक एल्बम बाजार में चले लगे और वो नौजवान जेकरा फैसला करे में अभी उतना बुद्धि नहीं के कि का सही बा का गलत बा, वो गलत रास्ता पर आसानी से बढ़ जालन। उनकर उस सीडी चहेता बन गई। तो निर्माता लोगों के सीडी के बिक्री से और सिनेमा के दर्शक के वर्ग देख के समझलन कि अगर यही चीज हमनी के सिनेमा में परोसब, पूरा एल्बम संस्कृति सिनेमा में चल गई।
वही से आज भोजपुरी सिनेमा के एल्बम टाइप के हो गई। और ये दुर्भाग्य बा आज जोन बा हमार घर के जो परिवार के महिला वर्ग जे दर्शक कोई भी क्षेत्रीय भाषा के सबसे बड़ा वर्ग महिला वर्ग बोली क्षेत्रीय भाषा के सिनेमा देखे खातिर उ गायब बा। सिनेमा आज रिलीज होला के बाद प्रोड्यूसर निर्माता निर्देशक लोग दूसरे दिन छपवा देला रहा सुपर हिट सुपर हिट सुपर सब हिट। अपने सुपर है। लेकिन वास्तविकता ये बा कि सिनेमा 3 दिन के बाद सिनेमा हॉल खाली हो जाता है। कई रुआ लागता कि हमने के 50 बरिस के लड़का बन जा, माने 50 बरिस के बच्चा बन जा। बच्चा बानी जा ऐसा मतलब जैसे ही से प्रौढ़ होखता जा, प्रौढ़ता आवे के बजाय बचपना आवल जाता। बचपना का एकरा के हम तो मंद बुद्धि के फैसला कह और अगर यही रफ्तार रही तो हमरा ऐसा डर लग रहा बा कि आवे वाला 2-3 बरिस में फिर भोजपुरी सिनेमा अपने मौत मर जाए। हमरा नहीं लगत, हम सहमत नहीं की रउआ से ए बात पर। रउआ समय उतना प्रचार प्रसार ना रहे, अभी इतना ना फैल चुकल बा एकर बाजार कि ई मरी तना ई कोनो ना कोनो रूप में लेके उस सन्नाटा के डर हमरा नहीं लगत जो बीच बीच में जैसे हमने के 61 से बात करनी है कई बार सन्नाटा आयल चुप्पी पसरल, अब नहीं लागत कि वैसन हुई। देखिए जब हम नायक रही तो इलेक्ट्रॉनिक मीडिया ना रहा, प्रिंट मीडिया रहे और हर पत्रकार के कलम के स्याही सूख जात रहे कोई भोजपुरी सिनेमा के बारे में लिखे में चाहे भोजपुरी कलाकार के बारे में लिखे में। 2-3 सिनेमा तक कुणाल के सिनेमा में निभावे वाला चरित्र के नाम से लोग जानत रहन हमार नाम कुणाल बा, क्योंकि कोनो पत्रिका में हम छपत ना रही। लेकिन 12 बजे के शो देख के चाहे सिनेमा के पोस्टर देख के जब घर से औरत निकले लगली तो सिनेमा गंगा किनारे मोरा गांव 1 साल 4 महीना बनारस के कन्हैया चित्र मंदिर से उतरबे ना कई, कोनो प्रचार ना रहे, इतना तंत्र ना रहे। लेकिन आज एक युवा वर्ग जो पत्रकारिता में आयल वो अपना भाषा पर गर्व करे लगल और भाषा के बारे में लिखे लगल। ये बहुत सम्मानीय बात बा। लेकिन एकरा साथ साथ हिंदी सिनेमा के कॉपी भी पत्रकारिता में आ गई, जैसे किंग खान। वो तो देखिए नामे से भोजपुरी सिनेमा के हिंदी में बने लगल, आधा दर्जन हम कई बार पर लिखनी। और वह याद हुई कि जब भोजपुरी सिनेमा बनल बंद हो गई रहे वो दौर में सब लोग से मिल के मीटिंग करके हम लिखल शुरू कैले रहनी, रुआ से भी मिल रहनी कि ना ई दौर बंद भइल बा लेकिन बंद ना हुई तो चलबे करी। रो याद हुई कि 2002 के बात हो। देखिए चले के मतलब ही नहीं कि रउआ ठेल के चलाएं। एक वक्त रहे जब हिंदी सिनेमा के कलाकार भोजपुरी में काम करे से शर्मात रहे। एक ऐसा दौर आयल जब एक प्रचार प्रसार से एकर ऊंचाई तो बहुत बढ़ गई, मतलब फैल पसर गई, ऊंचाई तो ना बढ़ल, ऊंचाई ना बढ़ल, फैलल पसरल जी। तो हिंदी सिनेमा के भी कुछ कलाकार जरूर रहिला, सिनेमा हॉल मिले लगल, लेकिन सरकारी मदद ना मिलला से स्तरहीन सिनेमा भी बने लगल। ओकरा बाद आज जोन बा हमार घर के जो परिवार के महिला वर्ग जे दर्शक कोई भी क्षेत्रीय भाषा के सबसे बड़ा वर्ग महिला वर्ग बोली क्षेत्रीय भाषा के सिनेमा देखे खातिर उ गायब बा। सिनेमा आज रिलीज होला के बाद प्रोड्यूसर निर्माता निर्देशक लोग दूसरे दिन छपवा देला रहा सुपर हिट सुपर हिट सुपर सब हिट। अपने सुपर है। लेकिन वास्तविकता ये बा कि सिनेमा 3 दिन के बाद सिनेमा हॉल खाली हो जाला। तो अगर ये सच्चाई बात तो एक बाद रुआ कैसे कह रहल बानी कि सिनेमा बंद ना हुई। अच्छा चल ई तो मतलब दोसर पक्ष हो गया। ये दौर में जो अच्छा फिल्म बनल बा हम ऊपर बात करे, कुछ तो अच्छा फिल्म जरूर बनल है। 12-14 साल के सफर होता जो ना पर चर्चा होके के चाही, काहे कि हमने के फर्ज बा कि जोन खराब बा ओकर निंदा करी जा, तो जोन अच्छा बनता ओकर खूब तारीफ करी जा, ओकर प्रचार प्रसार भी करी जा। बिल्कुल ए पर बात होके के चाही। दोसर जोन कंटेंट के रुआ बात कहनी हो ऊपर बात होके के चाही। और ऊपर हम बात करें एगो बड़ी अच्छा रुआ बात कहनी हो कि 1 करोड़ लोग देखा था, हमने के बार बार दावा करें जा कि 25 करोड़।
25 करोड़ बानी जा हमनी के भोजपुरिया, 1 करोड़ लोग ही खातिर फिल्म बनता। 24 करोड़ लोग देखत नहीं खे, ओकरा खातिर फिल्म बनत नहीं खे। 24 करोड़ लोगन खातिर फिल्म कब बनी, ए पर बात करे, ए पर सोचल जरूरी बा। लेकिन अभी वक्त हो गई बा एगो छोटा ब्रेक। भोजपुरी के साउंड ऑफ कर दे तो पते ना चलेगी कौन भाषा के सिनेमा बा। वेशभूषा अलग, कहानी कथा पटकथा अलग। तो ये जे खिचड़ी, ये जे कॉपी करे के, नकल करे के जो प्रचलन शुरू हो गई बा, ओकर अभाव बा कि अच्छा लेखक नहीं खन। अगर लेखक सशक्त रही हन तक काहे ना सिनेमा चली। ब्रेक के बाद पुनः स्वागत बा भोजपुरी सिनेमा के सफर में। पूरा सफर हुआ देखनी। एह दौर के बात होत रहला, कुणाल सिंह जी जोन कहत रहनी, जो इशारा करत रहनी, हमरा लागता कि वहाँ के यह कहत रहनी कि तुम्हें खूबसूरत नजर आ रही हैं, तुम्हें खूबसूरत नजर आ रही हैं, ये राहें तबाही के घर जा रही हैं। ऐसा नहीं कुछ रहला ना? एकदम सही, एकदम कैसे सही। कैसे कैसे ठीक कर जरूर राउर सुझाव का बा कि ई जोन सफर बा कबो बंद मत होखे। जोन सन्नाटा के डर हुआ कहनी है कि बीच बीच में भोजपुरी सिनेमा बनत बनत बंद हो जाला, ना बनेला, प्रोड्यूसर भागे लागेले, कहा कही जाओ। देखिए, सबसे बड़ा समस्या बा सरकारी कोई सहयोग नहीं है। 100 करोड़ में बनल हिंदी सिनेमा के ऊपर भी टैक्स उतने बा जितना 1 करोड़ के लागत से भोजपुरी सिनेमा पर। तो सरकार अगर क्षेत्रीय भाषा के और हर प्रदेश दे रहल बा, उत्तर प्रदेश और बिहार सरकार भोजपुरी जहाँ की मुख्य भाषा बा वहां नहीं के मिलत कोनो मदद, तो सरकार के चाहे कि कुछ अनुदान राशि दे, ओकरा साथ शर्त लगा दे कि कथा पटकथा पूर्णतः ऐसी हो जिसमें कोई अश्लीलता नहीं। एक कमेटी बना दे सरकार, कमेटी फैसला करे, प्रदेश में शूटिंग हुई, जागरूकता भी पैदा हुई। ई कैला पर ओकरा बाद टैक्स माफ चाहे कम कुछ ऐसा धनराशि सिनेमा हॉल की आदेश निर्देश की तरह के साल में कुछ क्षेत्रीय भाषा की फिल्म लगावे के पड़ी, मनमानी ना चले। एकर फायदा डिस्ट्रीब्यूटर भी उठा रहल बाड़े, जेकरा चलते व्यवसाय तो हो रहल बा लेकिन पैसा निर्माता के मिलत नहीं के, तो निर्माता एक सिनेमा बनावे के बाद भाग जालन लोग। हो तो बुझल सोना के अंडा दे वाली मुर्गी हुआ, पकड़ हलाल कर, बस बस। तो ये सब चीज ओकरा साथ साथ ही जे प्राइवेट म्यूजिक एल्बम बा, एकरा ऊपर सेंसर लगाए, सरकार रोक लगाए। अश्लीलता पर नया कलाकार के मौका मिलेला जरूर कर, लेकिन अश्लील ना होए के चाहिए। चित अश्लीलता बा उ रुके के चाहिए। कंटेंट पर हुआ का कब हम फिल्म में देखे नहीं कि अजब अजब की भाषा, मतलब ऐसा लागेला कि भोजपुरी जोन बा कई गो भाषा के खिचड़ी है। एक ही परिवार में 4 गो भाई, केहू एक ही पर, केहू आरा वाला बोलता, केहू बनारस वाला बोलता, केहू मगही बोलता था, कानपुरी बोल देता। ऐसा कहीं व्यवहारिक बा। ओ खातिर दोबारा लक्ष्मण शाहवादी जी ऐसा हस्ती के आवे के पड़ी। सही भाषा लिखे वाला, सही शब्द जो आम बोलचाल में हमनी के बोली ले, वैसन शब्द के इस्तेमाल किए जाओ। आज भोजपुरी सिनेमा का स्थिति सच कहीं तक का बा, कोई भी सिनेमा के रहुआ साउंड ऑफ कर दी, खाली फोटो देखी पता चल जाएगी बांग्ला सिनेमा बा, भोजपुरी ये मराठी सिनेमा बा, तमिल बा, तेलुगु बा, कन्नड़ बा। भोजपुरी के साउंड ऑफ कर दे तो पते ना चलेगी कौन भाषा के सिनेमा बा। वेशभूषा अलग, कहानी कथा पटकथा अलग। तो ये जे खिचड़ी, ये जे कॉपी करे के, नकल करे के जो प्रचलन शुरू हो गई बा, ओकर अभाव बा कि अच्छा लेखक नहीं खन। अगर लेखक सशक्त रही हन तक काहे ना सिनेमा चली। हमार 50 साल के बाद हमनी के कहनी जा, बल्कि ओकरा पहले से हमनी के चलनी है जा, 12-14 साल 48 से बात कहनी है जा। अंतिम सवाल पावत है निरुआ से 2 गो बात करे।
एगो एह 50 साल के सफर में 5 गो जो टॉप के डायरेक्टर बने, 5 गो प्रोड्यूसर, 5 गो गीतकार, 5 गो संगीतकार। देखी ये तो बड़ा मुश्किल बा, खासकर हमरा नजर में, चूंकि हम कोई स्टेटमेंट देवे खातिर स्टेटमेंट ना दी। 5 सिनेमा में हम जरूर गंगा मैया तो पीरी चढ़ाइबो, विदेशिया, लागी नहीं छूटे राम, गंगा किनारे मोरा गांव, धरती मैया और 2 गो नाम जोड़ल चाहतनी, आज के दौर के बनल एगो विदाई। और एगो सिनेमा बहुत बढ़िया रहे, वास्तविक जीवन पर आधारित, वास्तविकता के बहुत नजदीक रहे, लेकिन ओकर टाइटल खराब रहे, सैया ड्राइवर बीबी खलासी। वो तो कहानी मखान पोखर रहे। हाँ। दिवाकर जी के जौना के बिल्कुल बिल्कुल रिंकू घोष रली रउआ हाँ। रली। निर्देशक में हम जरूर कहब कि कुंदन कुमार जी, दिलीप बोस जी, कमर नारवी साहब, आज के दौर में एक उमर खान बढ़िया डायरेक्टर बाड़न, राजकुमार शर्मा बढ़िया निर्देशक रहन। कलाकार हर वक्त के एक शहंशाह होला, जेकर पॉपुलरिटी, प्रसिद्धि ओ वर्ग के दर्शक उस समय में तय करला। ऊपर बोलल ठीक ना हुई, नायक नायिका पर। निर्माता इतना कम बाड़न, चूंकि एक सिनेमा के बाद वो निर्माता बदल जा रहा बा, तो नाम के फैसला करल बड़ा मुश्किल बा। यही ए दौर में रुआ ज्यादा ध्यान चल गए, पिछला दौर में कह कि ज्यादा रुआ काम के बनी, ये दौर में भी रुआ सक्रिय बनी। 2 गो फिल्म के मात्र नाम लेनी है रुआ, जैसे बंधन टूटे ना आइल, और भी एगो फिरंगी दुल्हनिया रंजन कुमार सिंह बनौले ने, ऐसा भी फिल्म आई रहे। असलम शेख के कई गो फिल्म आइल जौना पर चर्चा कइल जा सकेला। चर्चा करे खातिर तो जरूर इतना दौर में बहुत सिनेमा हुई, लेकिन हमार जवाब रहे विशेष फिल्म के, चूंकि रुआ हमरा के बांध देनी सीमा में कि इतने नाम लेवे के बा, 5 गो नाम लेवे के बा। हम खुद बहुत सिनेमा में काम कर रहल बानी, एक से एक बढ़िया सिनेमा में, चूंकि हम अश्लील सिनेमा में अभिनय ना करीले। हमार चरित्र जरूर सिनेमा में ऐसा हो के चाहिए जो हमारे घर के माँ बहन अगर कुणाल के देखता रहे तो उनका की शर्मिंदगी ना हो के चाहिए। भविष्य भोजपुरी सिनेमा के अगर हम वास्तविकता में हम जे बानी, हम लाल लंगूर बने के कोशिश करब तब खत्म हो जाए। तकनीकी स्तर पर जरूर हमनी के आज के समय के साथ कंपीट करे के चाहिए। आखिर एगो उदाहरण देवल चाहता नहीं, प्रकाश झा जी वही बिहार के पृष्ठभूमि पर सिनेमा बना के तकनीकी स्तर से वही समस्या के लिए पूरा दुनिया में प्रसिद्धि पा रहल बा। तो हमनी के भी कर सकीले। अगर ऐसा दौर शुरू हुई, अगर ऐसा दौर शुरू हुई जो में घर के माँ बहन फिर से सिनेमा हॉल में आवे लगी, तो फिर हमने तो आज जितना सामर्थ्य बा प्रचार प्रसार के बहुत आगे निकल जाए। लेकिन आज बुद्धिजीवी वर्ग भी सिनेमा नहीं दिखल चाह, बढ़िया सिनेमा भी बना दी तो एगो भ्रम पैदा हुआ कि सब भोजपुरी में पूर्वाग्रह से ग्रस्त। हाँ, वो लोग ना जालन देखे, एकरा के खत्म करे के पड़ी, तब जरूर हमनी के। चलिए, बहुत बहुत शुक्रिया रुवाइनी, भोजपुरी सिनेमा के 50 साल के सफर पर बात करनी। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। रुआ सब सुननी कुणाल जी का कहनी है। पहला बात कि देसी मुर्गी बिलायती बोलना होके के चाहिए, आपन भाषा के तेवर समझे के पड़ी। आपन जन समस्या बा, अपना समाज में समस्या बा, अपना घरे में इतना कहानी बा कि ओकरा के लिखल जरूरी बा, ओकरा के लिखल जाए तो हमने का अच्छा भोजपुरी सिनेमा बना सकनी जा। और सबसे जरूरी बात कि हमने की आधी आबादी महिला सिनेमा देखते नहीं की, पढ़े वाला लड़का, स्कूल के लड़का, कॉलेज वाला लड़का भोजपुरी सिनेमा देखते नहीं कर। एगो बहुत सारा हिस्सा, बहुत सारा पार्ट कट गई बा इस सिनेमा से। सोचल जाए कि वो लोग के, महिला लोग के, स्कूल गोइंग के, कॉलेज गोइंग के, पढ़ल लिखल लोग के, इंटेलेक्चुअल लोग के
आप 25 करोड़ पॉपुलेशन में से 1-1 करोड़ देखा था, 24 करोड़ लोग के कैसे भोजपुरी सिनेमा से जुड़ल जाए। भोजपुरी सिनेमा के सफर यही समाप्त होता। हम मनोज भावुक रुआ से लेते हैं विदा। नमस्कार।